नमस्ते प्रणाम। भोजपुरिया रिपोर्टर के ए एपिसोड में रउआ लोगन के स्वागत बा। भाई लोग, खेसारी लाल यादव जी के नयका गाना देह गरम करा के वीडियो रिलीज हो चुकल बा। आयांस म्यूजिक वर्ल्ड पे गाना के रिलीज के लेवल बा और जौने हिसाब से नया चैनल हो, बहुत बढ़िया रिस्पांस हो। रिस्पांस का वजह है कि वीडियो का बहुत अच्छा क्वालिटी है, इसके साथ साथ लिरिक्स भी बहुत बढ़िया है। लिरिक्स राइटर है न्यू नागेंद्र यादव। खेसारी लाल यादव जी के साथ में शिल्पी राज जी गौले बाड़ी, म्यूजिक आर्या शर्मा जी के हवे और रानी एक्ट्रेस फीचर भइल बाड़ी वीडियो में। तो क्वालिटी अच्छा बा। और जब से चुनाव के ब्रेक के बाद से खेसारी लाल यादव जी के जितना भी गाना आ रहल बा उमन वीडियो के क्वालिटी पर खास करके ध्यान देवल जात रहा। काहे कि जब वीडियो के क्वालिटी में कहीं ना कहीं जौन कंपटीशन इस समय चलता खेसारी लाल और पवन सिंह जी के बीच में, तो कहीं ना कहीं पवन सिंह जी के जौन वीडियो के क्वालिटी रहला वो बढ़िया रहला, जेकरे वजह से उनके गाना का रिस्पांस अच्छा मिलत रहला। तो खेसारी टीम के शायद ये चीज़ के सबक मिल गई बाटे कि अगर कंपटीशन करे के बाद तो हर लेवल पे कंपटीशन करी। तो बहुत अच्छा लगा था कि धीरे धीरे भोजपुरी में वीडियो क्वालिटी पर लोग ध्यान देता और जितना भी गाना हुआ था ऊपर लोग मेहनत भी करता, म्यूज़िक पर, लिरिक्स पर। और हमेशा कोशिश करें कि अच्छा नया नया कंटेंट दें ताकि लोगन के पसंद आवे। बस ऐसे ही प्यार सपोर्ट करते रहिए आप लोग, ताकि भोजपुरी के नाम दिन पर दिन आगे बढ़ते रहो। तो बस आप लोग जा कर के आयांस म्यूजिक वर्ल्ड पर ये गाना के सुनी और गाना के अपन प्यार दुलार दी। बाकी हम आप लोगों से मिलब एक नया वीडियो में नया खबर के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी।